अज अ स् स्क्रूगेज की मदद से एक नं गोली जो कतर मालूम कदी और मकदार मालूम कदी इन पैकटिकल कर एक स्ूगेज नी गोली की जरूरत है अचो तो प्रैक्टिकल शुरू करूँ माइक्रोमीटर स्क्रू गेज़ की मदद से नी गोली जो कतर और मकदार मालूम करण का अग अ इहा जांच करणी पवंदी त स्क्रूगेज में ॿुड़ी ग़लती मौजूदु आहे या नाहे ऐं इहो पिणु मालूम करिणो पवंदो त स्क्रूगेज जी घटि में घटि ॻणप यानी लीस्ट काउंट केतिरी आहे अचो त सभ खां पहिरीं ॿुड़ी ग़लती मालूम करियूं तव्हां स्क्रीन ते ॾिसी सघो था त स्क्रूग्रेज जे गोल स्केल जी ॿुड़ीअ वारो निशान सिधे स्केल वारी विच वारी लीक यानी रेफ्रेंस वारी लीक सां बिल्कुलु सिधो आहे जेकॾहिं इहे ॿई लिकूं हिकु ॿिए सां सिधियूं आम्हूं साम्हूं आहिनि त इन जो मतिलबु त हिन स्क्रूग्रेज औज़ार में का बि ॿुड़ी ग़लती कोन्हे तव्हां पंहिंजे स्क्रीन ते ॾिसो ॿई लीकूं हिकु ॿिए जे साम्हूं आहिनि हिन जो मतिलबु इहो थियो त हिन औज़ार में का बि ॿुड़ी ग़लती मौजूदु न आहे जेकॾहिं ॿुड़ी ग़लती हूंदी त हुन जी असांखे ईअं ख़बर पवंदी त रेफ्रेंस वारी लीक खां गोल स्केल जी ॿुड़ीअ वारी लीक अॻिते या पोइ ते हूंदी यानि बिल्कुलु साम्हूं न हूंदी जेकॾहिं ॿई लीकूं आम्हूं साम्हूं न आहिनि त पोइ इन सेट में ॿुड़ी ग़लती मौजूदु आहे हाणे असां ॾिसूं था त ॿुड़ी ग़लती केतिरनि क़िस्मनि जी थींदी आहे ॿुड़ी ग़लती जा ॿ क़िस्म आहिनि वाधू ॿुड़ी ग़लती ऐं काटू ॿुड़ी ग़लती जेकॾहिं सिधे स्केल जी रेफरेंस लाइन गोल स्केल जी ॿुड़ीअ वारे निशान खां अॻिते निकितलु आहे त हिन सूरत में सेट में वाधू ॿुड़ी ग़लती मौजूदु आहे जेकॾहिं सेट में वाधू ॿुड़ी ग़लती मौज़ूदु आहे त दुरुस्त रीडिंग जे लाइ असां हासिलु कयल रीडिंग मां उन ॿुड़ी ग़लतीअ वारी रीडिंग खे कट कंदासीं यानी त ॿुड़ी ग़लती हासिल रीडिंग मां कट करण सां दुरुस्त रीडिंग असांखे मिलंदी ॿुड़ी ग़लतीअ जी ॿी सूरत काटू ॿुड़ी ग़लती आहे इहा तॾहिं थींदी जॾहिं रेफ्रेंस वारी लीक गोल स्केल जी ॿुड़ी वारी लीक खां पोइ ते रहिजी वञे काटू ॿुड़ी ग़लती मौजूदु हुजण जी सूरत में असीं दुरुस्त रीडिंग जे लाइ हासिलु कयल रीडिंग में ॿुड़ी ग़लती जी क़ीमत जोड़ कंदासीं यानी गोल स्केल जा जेतिरा निशान न, गोल स्केल जी ॿुड़ी ऐं सिधे स्केल जे रेफरेंस जे विच में मौजूदु हूंदा या कीमत बुड़ी गलती पढ़ंदी काटू बुड़ी गलती जी सूरत में दुरुस्त रीडिंग जी ला हासिल रीडिंग में क़ीमत जोड़ के जोड़कबी है वादो बुड़ी गलती जी सूरत में दुरुस्त रीडिंग जी लाई हासिल रीडिंग मां बुड़ी गलती कट के भी है यह तरह जहन में रखो दुरुस्त रीडिंग दुरुस्त जवाब हासिल थी हासिले अस त तट मौजूद माइक्रोमीटर गेज में काब बुड़ी गलती मौजूद ना है। अस मौजूद सेट में गोल जी बुड़ी सीधे स्केल की रेफरेंस वाली लीक से बिल्कुल सामू बीठल है तंहिंजे करे असांखे ॿुड़ी ग़लती कट या जोड़ करण जी ज़रूरत न आहे असां जेका रीडिंग हासिलु कंदासीं उहा ई असांजी दुरुस्त रीडिंग हूंदी हाणे अचो त लीस्ट काउंट यानी घटि में घटि ॻणप जांचियूं त इहा कीअं थींदी आहे घटि में घटि ॻणप छा थींदी आहे इहो असां सिखण जी कोशिशि कंदासीं असां ॾिठो त गोल स्केल में कुल पंजाह निशान मौजूदु आहिनि जंहिंखे असां सर्कुलर स्केल जा खाना या डिविज़न चऊं था सिधे स्केल में असां ॾिठो त कुल पंजवीह निशान मौजूद आहिनि यानी पंजवीह मिलीमीटर सिधे स्केल में मौजूदु आहिनि घटि में घटि गणप या लीस्ट काउंट मालूम करण लाइ पहिरीं असांखे माइक्रोमीटर स्क्रूगेज जी पिच मालूम करणी पवंदी पिच मालूम करण लाण जे लाइ असां गोल स्केल खे हिकु मुकमलु चकरु फेराईंदासीं गोल स्केल जो मुकमल फेरो अचण ते असां ॾिठो त मेन स्केल जो हिकु वधीक निशानु ज़ाहिरु थियो असां ॾिठो त गोल स्केल जे हिकु फेरे मुकमलु करण ते हिकिड़ो निशान ज़ाहिर थियो पहिरीं ॿुड़ी जो निशान ज़ाहिर हो ॿियो को बि निशान ज़ाहिर न हो जॾहिं असां गोल स्केल जो हिकु फेरो मुकमलु करे पंजाह खाना मुकमलु करे वरी असां ज़ीरो खे रेफरेंस लाइन ते बीहारियो त असांखे ॾिसण में आयो त हिकिड़ो निशान वधीक ज़ाहिरु थियो हाणे जीअं त असांखे ख़बर आहे त रेफरेंस वारी लीक खां हेठि सॼा अदद ऐं मथे अधु आहिनि तंहिंजे करे असां चई सघूं था त अधु मिलीमीटर ज़ाहिर थियो छो त मथे पहिरियों निशान अधु सम्झो वेंदो ॿियो निशानु ॾेढ टियों निशानु अढाई अहिड़े तरीक़े सां आख़िरी निशान साढा चोवीह थींदो ऐं हेठि पासे वारी लिक लीक खां हेठां वारा निशान हिकु ॿ टे ऐं तरह गोल स्केल जे हिक फेरे मुकमलु करण ते जेको निशानु अधु मिलीमीटर ज़ाहिर थियो इन खे असां जॾहिं सेंटीमीटर में बदिलाईंदासीं त असांखे ख़बर आहे सेंटीमीटर ऐं मिलीमीटर में ॾहनि जो फ़र्क़ु आहे तंहिं करे असां अधु खे यानी ॿुड़ी पंज खे ॾह सां वंड कंदासीं त असां सेंटीमीटर में ॿुड़ी ॾाई ॿुड़ी पंज जवाबु ईंदो इहा सेट जी पिच सॾिजे थी हाणे इहा जेका पिच असांखे मालूम थी आहे जेका ज़ीरो पॉइंट ज़ीरो फाइव सेंटीमीटर आहे इनखे असां गोल स्केल जे कुल निशाननि सां वंड कंदासीं असां ॾिठो त गोल स्केल जा कुलु निशान पंजाहु हुआ तंहिंजे करे असां ॿुड़ी ॾियारी पंज सेंटीमीटर खे पंजाह सां वंड कंदासीं करण ते असां वटि जवाब ॿुड़ी ॾयाई ॿुड़ी ॿुड़ी हिकु सेंटीमीटर अचे थो यानी त ॿुड़ी ॾाई ॿुड़ी ॿुड़ी हिकु सेंटीमीटर हिन सेट जी लीस्ट काउंट आहे असां वटि मौजूदु माइक्रोमीटर स्क्रूग्रेज जे बॉडीअ ते ॿुड़ी ॾाई ॿुड़ी हिकु मिलीमीटर लिखियलु आहे इहा हिन जी काउंट या घटि में घटि ॻणप आहे जेका मिलीमीटर में लिखियलु आहे तव्हां इहो बि ॾिसी सघो था त रीडिंग ॿुड़ीअ खां पंजवीह मिलीमीटर लिखियलु आहे इहा दरसल सिधे स्केल जी हदि लिखियलु आहे त सिधे स्केल में ॿुड़ी खां वठी पंजवीह मिलीमीटर ताईं जा निशान मौजूदु आहिनि मिलीमीटर जेके सिधे स्केल में मौजूदु आहिनि इन्हनि खे जॾहिं असां सेंटीमीटर में बदिलाईंदासीं त असां वरी पंजवीह खे ॾह सां वंड कंदासीं हाणे असांखे जवाबु ॿ ॾहाई पंज सेंटीमीटर मिलंदो यानी असां सिधे स्केल खे पंजवीह मिलीमीटर मां ॿ ॾहाई पंज सेंटीमीटर ते आंदो त जीअं असांखे सेंटीमीटर में रीडिंगूं हासिलु थियनि अॻिमें बि ज़िक्र थी चुको आहे त रेफरेंस लीक खां हेठि सॼा मिलीमीटर ऐं रेफरेंस लीक खां मथे अध आधिया मिलीमीटर आहिनि हाणे अचो त क़तरु मालूम करण जे लाइ मुशाहिदो करियूं गोलीअ खे स्क्रूगेज में लॻाए ॾिसूं रीडिंगूं वठी टेबल में रखूं लिखूं ऐं हिसाबी अमल करियूं मुशाहिदे में असां टेबल बनाइण खां पहिरीं लिस्ट काउंट नोट कंदासीं त जीअं असांखे यादि रहे त हिन सेट जी लिस्ट काउंट ॿुड़ी ॾियारी ॿुड़ी ॿुड़ी हिकु सेंटीमीटर आहे हाणे असां मुशाहिदो कंदासीं मुशाहिदो करण जे लाइ गोलीअ खे स्क्रूग्रेज में फिट कंदासीं या फिक्स कंदासीं गोली स्क्रूगेज में फिक्स करण सां असां ॾिठो त गोल स्केल जो पंजेतालीहो निशान रेफ्रेंस वारी लीक सां सिधो आहे तंहिं करे असां वटि गोल स्केल जी रीडिंग पंजेतालीह खाना आहे जेका असां कालम नम्बर टे में लिखंदासीं पंजेतालीह असां ॾिठो त सिधे स्केल जी रेफरेंस वारी लीक खां हेठि नव ज़ाहिरुरु आहे ॾह ज़ाइरु नाहे जॾहिं त रेफ्रेंस लीक खां मथे अधु ज़ाइरु आहे तंहिं करे असांजी सिधे स्केल में रीडिंग नव ॾाई पंज मिलीमीटर आहे इन मिलीमीटर खे असां कालम नम्बर ॿी में मुशाहिदे जी टेबल में लिखंदासीं पर मिलीमीटरनि सेंटी मिली खे सेंटीमीटर में बदिलाईंदासीं यानी नव ॾह पंज मिलीमीटर खे ॾह सां वंड कंदासीं त असां वटि जवाबु ईंदो नव पंज सेंटीमीटर इहा असां मुशाहिदे वारे में लिखंदासीं मुशाहिदे वारी टेबल जो चोथों कालम फ्रैक्शनल पार्ट आहे फ्रैक्शनल पार्ट मालूम करण जे लाइ असां वटि गोल स्केल जी रीडिंग ज़रबियां घटि में घटि ॻणपु हिते असां वटि गोल स्केल जी रीडिंग पंजेतालीह खाना आहे उन पंजेतालीह जे अदद खे असां ॿुड़ी ॾियई ॿुड़ी ॿुड़ी हिकु सेंटीमीटर सां ज़रब कंदासीं ज़रब करण ते असां वटि जवाबु ॿुड़ी ॾाई पंज अचे थो जेको असां फ्रैक्शनल पार्ट वारे कालम में लिखंदासीं मुशाहिदे वारी टेबल जो आख़िरी यानि पंजो कालम कतरु यानि डाएमीटर खे ज़ाहिर करे थो डाएमीटर जे लाइ असां वटि फॉर्मुला आहे फ्रैक्शनल पार्ट वाधू मेन स्केल रीडिंग फ्रैक्शनल पार्ट असां वटि ॿुड़ी ॾिआ ॿुड़ी चारि पंज आहे ऐं मेन स्केल जी रीडिंग असां वटि ॿुड़ी डियाई नव पंज सेंटीमीटर आहे ॿिन्ही खे पाण में जोड़ करण सां असांखे डी जी क़ीमत ॿुड़ी ॾियारी नव नव पंज सेंटीमीटर मिले थी जेका असां क़तिर वारे कालम में लिखंदासीं जहिड़ी तरह असां पहिरीं रीडिंग वरिती साॻिए तरीक़े सां बी रीडिंग वठंदासीं असां ॾिठो त बी रीडिंग बि साॻी पहिरीं रीडिंग वांगुरु आई यानी मेन स्केल रीडिंग ॿुड़ी ॾाई 9,5 पंज सेंटीमीटर गोल स्केल रीडिंग पंजेतालीह फ्रैक्शनल पार्ट रीडिंग ॿुड़ी ॾाई ॿुड़ी चारि पंज ऐं डी रीडिंग ॿुड़ी ॾाई नव नव पंज आहे जेका असां मुशाहिदे वारी टेबल जी कतार नंबर ॿीअ में यानी रीडिंग नंबर में पहिरीं ऐं ॿी रीडिंग वांगुरु हाणे टी रीडिंग हासिलु कंदासीं असां ॾिठो त टीह रीडिंग में मेन स्केल जी रीडिंग साॻी ॿुड़ी ॾाई नव पंज सेंटीमीटर आई जॾहिं त हिन भेरे कोल स्केल जी रीडिंग पंजेतालीह जे बजाए छाहेतालीह आई तंहिंजे करे असां छाएतालीह लिखंदासीं हाणे फ्रैक्शनल पार्ट बदिलिबो फ्रैक्शनल पार्ट हाणे असां वटि आहे ॿुड़ी ॾाई ॿुड़ी चारि छह साॻे तरीक़े सां डी बि तब्दील थींदो हाणे डी जी वैल्यू असां वटि आहे ॿुड़ी नव नव छह यानी असां डी जूं टे रीडिंगूं आयूं जिन मां ॿ रीडिंगूं हिकु जहिड़ियूं हुयूं टी रीडिंग मुख़्तलिफ़ु आई जीअं त टई रीडिंगूं हिकु जहिड़ियूं कोन आहिनि तंहिंजे डी जी मीन सरासरी मालूम मेन मालूम करण जे लाइ फॉर्मुला हिन रीति आहे त डी इज़ इक्वल टू डी वन प्लस डी टू प्लस डी थ्री डिवाइड बाए थ्री हाणे क़ीमतूं रखंदासीं डी इज़ ईल टू डी वन जी क़ीमत ॿुड़ी ॾाई नव नव पंज प्लस डी टू जी क़ीमत ॿुड़ी ॾाई नव नव पंज प्लस डी थ्री जी क़ीमत ॿुड़ी नव नव छह टई क़ीमतूं पाण में जोड़ करण सां असांखे क़ीमत मिली ॿ ॾियारी नव अठ छह जंहिंखे टे सां वंड कंदासीं टे सां वंड करण ते असांखे डी जी क़ीमत मिली ॿुड़ी ॾियारी नव नव पंज सेंटीमीटर हाणे असां इन डी जी क़ीमत खे अधु कतर जी क़ीमत यानी रेडियस जी क़ीमत में बदिलाईंदासीं रेडियस जी क़ीमत वठण जे लाइ असां वटि आहे आर इज़ इक्वल टू डी डिवाइड बाए टू यानी डी जी क़ीमत खे ॿ सां वंड कंदासीं फार्मुला में क़ीमतूं रखियोसीं डी जी वैल्यू ॿुड़ी ॾियई नव नव पंज वंडिया ॿ ॿ सां वंड करण सां हाणे असां वटि जवाबु आयो ॿुड़ी ॾियई चारि नव सत सेंटीमीटर इहा क़ीमत आर जी यानी अधु क़तर जी क़ीमत आहे क़ीमत वधीक हिसाबी अमल कंदासीं سي जो جو ऐं अधु कतरु असांखे मिली चुको आहे हाणे असां गोली जो मक़दार लहंदासीं मक़दार मालूम करण जे लाइ असां वटि फॉर्मुला आहे वी इज़ इक्वल टू फोर डिवाइड बाए थ्री मल्टीप्लाए पाए मल्टीप्लाए आर क्यूब असां ॼाणूं था त 4 वंडिया टे यानी फोर डिवाइड बाइ थ्री जी वैल्यू क़ीमत वन पॉइंट थ्री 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 अचे थो तंहिंजे करे असां फोर डिवाइड बाइ थ्री जी जाइ ते उन वैल्यू या उन क़ीमत हिकु ॼाई टे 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 इस्तेमालु कंदासीं असांखे इहा बि ख़बर आहे पाई यूनिवर्सल क़ीमत पॉइंट वन फोर वन सिक्स जंहिंखे असां थ्री पॉइंट वन फोर बि लिखी सघूं था थ्री पॉइंट वन फोर टू बि लिखी सघूं था पर हिते असां थ्री पॉइंट वन फोर वन सिक्स लिखंदासीं आर असां मुशाहिदे जे ज़रिए मालूम करे आया आहियूं जंहिं क़ीमत ॿुड़ी ॾिआरी चारि नव सत पंज हुई हाणे असां इहे नोट में वी इज़ इक्वल टू चार भांगे टेमत एक डई टे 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 जरबिया पाई जी कीमत टेई एक चार एक छह जरबिया आर की कीमत है, बुड़ी डई चार नव सत पंज जैसे मथा क्यूब या मुकैब लगल है टे जो पावर सुब लिखासी पे बीमतू जदे पा में जरब कदी वन पॉइंट थ्री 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 जरबिया थ्री पॉइंट वन फोर वन सिक्स तो असा कीमत मिली फोर पॉइंट वन एट सैवन सेवन जिखीस ऐं अॻिते ज़रब कंदासीं आर जी क्यूब में क़ीमत चारि ॾाई हिकु अठ सत सत खे ज़रब कंदासीं आर जी क़ीमत ॿुड़ी ॾाई चारि नव सत पंज क्यूब सां ज़रब करण ते असांखे जवाबु ॿुड़ी ॾाई पंज छह सेंटीमीटर क्यूब हिसाबी अमल मिलियल यानी मक़दारु ॿुड़ी ॾियारी पंज हिकु पंज छह खे उन जे यूनिट में ज़ाहिरु कंदासीं इन जो यूनिट सेंटीमीटर क्यूब आहे सेंटीमीटर इनजे करे वठंदासीं जो असां पहिरीं रीडिंग सेंटीमीटर में हासिलु कई हुई जेकॾहिं असांजी पहिरीं रीडिंग सेंटीमीटर में न हुजे मीटर में हुजे त असांजो जवाबु मीटर क्यूब थींदो जेकॾहिं असांजी पहिरीं रीडिंगूं मिलीमीटर में हुजनि त असांजो जवाबु मिलीमीटर क्यूब थींदो उमेदु त तव्हांखे प्रैक्टिकल चङी तरह समुझ में आयो हूंदो रीडिंग वठण जो तरीक़ो बि समुझ में आयो हूंदो जेकॾहिं का ॻाल्हि सम्झ में नग्य। न आई हुजे त कमेंट्स में पुछी सघो था वीडियो खे लाइक कंदा शेयर कंदा त जीअं ॿिया शागिर्द बि फ़ाइदो हासिलु करे सघनि चैनल खे सब्सक्राइब कंदा त आईंदा तव्हांखे अहिड़ा मुफ़ीद वीडियो ॾिसण जे लाइ